වගතුන් කෙනෙස් පිළිවෙන්ට Bismillahirrahmanirrahim. Alhamdulillah Rabbil Alamin. Wassalatu wassalamu ala Sayyidina Muhammadin wa ala alihi wa sahbihi ajma'in. Hamda shukur kurani gadakiritu Allah subhanahu wa ta'ala. Salawata salama baraka ilabun ed dua kurani mi umatuguma nabiyya Muhammad sallallahu alaihi wa sallam. Mi salawata salamuga ekleg fanuga itur alunna mitur sahabin shamil kuran. Divirajjege lobit rayitum. Assalamu alaikum wa rahmatullahi wa barakatuh. Ad local council taka anghnuga taragge maskikura committee intikhab adi riyasi intikhaba rayitunga majlihuge intikhab ekuga bewu masha rayitung majlihuge umur gunumuge usul bayan kurmataka divi rajyege jumhuriya gan asasiyan avvan islah gunumuge bil tasdiq kurumuge kuring divi rajyege raisu jumhuriya ekasholu wafawa garar number de deha sabbiha guligen rayitunge khiyal hodumuge आम वोट 2026 अप्रैल 4 होनेहद्दु बेवमफह वगती नतीजा मिदनी इलान कुरमु वगती नतीजा इलान को मिहारवानी निमिफ गाउन गवा गोतुगमथिंग रस्मी नतीजा मियदुगे हत देगडी तिरीहुम फिशिगिंग आउन इलान कुरमुंगिन दाना मी इंतखाबगा जुमला दिलक्कन वदी हतरहास असते हयदिह ह मीहुम वोट रयुतुन वोट लिमुगे हग्गु लिविगन दियेरु देलक्क फनरहास 340 ह मीहुम वोट लुमुगे फर्दी जिम्मा अदा कुफावाकन अलगुन उफला कुफाह कुरा मी लोकल काउंसिल गे इंतखाब आई अंगहनुग तरग्गे मस्के कुरा कमिटी गे इंतखाबेग्गा एम्मे गिनैन अददिग्गे वोट बयक वोट लुमन नुकु फहर आद එහෙන් ඉන්තිඛාබ් තහකේස් එක්ගොත මිෆහරස් ඉන්තිඛාබ් ඔබ්සර්ව් කුර්මට්ටක ලෝකල් ඔබ්සර්වරුන්ගේ ගොතුගා 16 26 ಫರಾತಕ ಬೈನಲ್ ಅಗ್ವಾಮಿ ಒಬ್ಸರ್ವರುನ್ ಗೊತುಗಾ 30 ಅಫರಾತಕ ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟುನ್ಗೆ ಮಂದೂಬುನ್ ಗೊತುಗಾ 4 ಫರಾತಕ ಇಂತಿಖಾಬ್ ಕಂಕಂ ಮೊನಿಟರ್ ಕುರೆಮಟ್ಟಕ ತಿಂಹಾಸ್ ದುಯಿಸತ್ತ ಹೈದ್ದಿ ಫಸ್ ಫರಾತೆ ದಿವಿ ರಾಜ್ಯಗೆ ಕಂಕೊಳ್ತ ಹೋಗ ಹರಕಾತ್ ತಿರುಫಾವೆ එහෙන් ಕಮು ಒಬ್ಸರ್ವರುನ್ನ ಮೊನಿಟರಿಂಗ್ इंतखाबुगे एकी मरहलात होगा अदा कुरे मुहिम मसूलियत मरहबाक अलगोंड इखलास तरीका को शुक्र दन्नो 26 अप्रैल 4 होनहिरदु बेविगंदे इंतखाब तह की मिनिमम कमा इंसाफिर कमा को कुरे गेंगसवा इंतखाब तके इंतखाबुगे तहुगे शकवा गोतुगा जुमले सतेक हद्दिह शकवा गामी कंप्लेंट्स ब्यूरो लिबिफा वायरु गावनी गोतुम बलंजे कंकम बिलमफहु मी शकवा तक जवाब दिनुगे मसक मिहारुस कुरियंग एबदे आदि इंतखाबा गुलिगन कौमी कंप्लेंट्स ब्यूरो हुशहला फ शकवा तक गुलिगन मी कमिशन दे जवाब खामेदु हिंगम नुजे कमुगा वनी नव ए मसले दिवी राज्य हाईकोर्ट हुशहलुमुगे हग्गु कोम्मे मीहकवेस लिबिगंबे एगोतुम मसत मियदुम फेशिगिन सादुगे मुद्दतुगे तेरेगा दिवी राज्य हाईकोर्ट हुशहलेन आदि मी इंतखाबगे देवना बुरा दायरा होगी इंतखाब 26 अप्रैल आदि मिमोग आशारवा होनिहिरदु बेविगन दान मिकमट्टका वांजे तैयारी तक कुरुंग मसक मिहार अलगुन फशाफीम आद वोट लुमुगे एम्हा कंततन एम फुरिहम गोतुगा इंतजाम कुरुमट्टका दौलतुग मुअस्ससातक सरकार वजारतक सियासी पार्टी तकुन्ना जमिया जमायत तकुन आम रईतुम कमिशन देवाफवा इब्बार दुमा एही तरीकम इखलास तरीकम को शुक्र दन्नो आदि इंतखाब हुरिहा कमिगा दिवी राज्यगे रईतुं फरायपुल मी कमिशन लिबिलेवि इब्बार दुमा वेस अलगुन शुक्र अदा कुरा आदि हम एहमे मी इंतखाब तक तैयार मट्टका मी कमिशन गे मेंबरना मुअज्जिफुं वरु बलिकमेन नति कोद्देवाफवा अघुरि एत मसक्कतकन अलगुनुगे हितुगे एम फुमिनुं शुक्र अदा कुरा अलगुन निम्माल मुकुरिं मियद्वेस दिवी राज्यगे लोबेत रईतुन अलगुन कशवर ಕೊದ್ದೆ ಬೇನುವ ಕಮಕಿ ಎಮಿಹ ಕುಲಿ ವೋಟೆ ಲಿ ಗೊತ ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟುನ್ ಗೆ ಮಂದೂಬುನ ಮೊನಿಟರುನ ಒಬ್ಸರ್ವರುನ್ ಅದಿ ರೈಯುತುನ್ ಗೆ ಕುರಿಮತಿಗ ವೋಟ್ ಲಿ ಮರ್ಕದೆಗ್ಗ ಗುಣ ರೈಯುತುನ್ ಗೆನೆಸ್ ದೆಮುಂದ ಕಂ ಅಳಗೊಂಡು ಕಶೋರ್ ಕುರ ಮುಸ್ತಕ್ಬಲುಗ ವೆಸ್ ಎಫರಾತಕು ಎಫಹರ ನುಫೆ
ಮುಸ್ತಕ್ಬಲ್ಗಾಯ ಸಹ ಮಿಗೊತಂ ಅದುಲೂರಿ ಕಮಾಯಕು ಮಿಕಂ ಮಿಗೊತ ಕುರಮುನ್ ದಾಣೆ ಕಮುಗೆ ಕಶೋರ್ಕಂ ಅಳ್ಗೊಂಡು ದ್ವಿ ರಾಜ್ಯಗೆ ಲೊಬ್ಬಿತ ರೈತುನ ದನ್ನು ಎದ್ದೆ ಅಳ್ಗೊಂಡು ದುವಾಯಕಿ ರೈತುಂಗೆ ಮಸ್ಲಹತ ಹಗ್ಗುತ ರಕ್ಕಾತಿರ್ ಕೊದ್ದಿನಮಂ ಅಳ್ಗೊಂಡು ಮಿ ಕುರಾ ಮಸಕ್ಕತುಗ ಅಲ್ಲಾಹ್ ಸುಬ್ಹಾನಹು ವ ತಆಲಾ ಬರಕಾಯ್ ಲವ್ವ ಹೇ ತೌಫೀಗ ಮದದ್ ದೆವ್ವಂ ವಸ್ಸಲಾಂ ಅಲೈಕುಂ ವರಹಮತುಲ್ಲಾಹಿ ವಬರಕಾತುಹು.